जवानी तहर से लागल हो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। अरे भाव बोलो भाव जवानी तहर से लागल हो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। कितना खर्चा देखे में नीचे वाला महला रे तमाजा ओकरा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रे टबा। पर मिले ललके 2000 मौका तनी फाफर मिले का विचार बा सब मिली कितना चाही मुंह खोला हो हो जान भाव बोला हो सब बताओ तने धन से बदन भरल बा हाथ डाली भीतर टोला हो सबर कर 24 कैरेट बा सोना जस जवानी है 24 कैरेट बा। तया भरा ऊपर वाला 30 पर सेट बा नीचे वाला महंगा रेट बा मजा ओकरा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रेट बा। जतना लोग देखले बाड़े हम क्या महफिल में सूरत हमारा धौसल बाटे सभा का हो दिल में। तू ऐसन चीज हवे बाड़ू तब का चीज तोहर सुपर लागता सचो नीचे औरी ऊपर लागता। अयो मयो सौदा जवाब वाला हो का तोहरा बुफर लागता। अरे बाबा गोलू भी सुन पूरी कहे अब काले टबा गोलू भी सुन पूरी कहे अब काले टबा। तया भरा ऊपर वाला 30 पर सेट बा नीचे वाला महंगा मजा ओकरा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रेट बा। अरे बाप इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ। कितना खर्चा देखे में हो इंडिया के टबा तया भरा ऊपर वाला 30 पर सेट बा नीचे वाला महंगा